सवारी घलो देख लेते दादा, सवारी ला। शंकर के सवारी बइला, पार्वती के सवारी बघवा। तय महाप्रसाद दाई, बइला अउ बघवा दुश्मन हे। शंकर के सांप, त गणेश के मुसवा, तय गंगा जल ए का? दुश्मन हे दादा। शंकर के सांप, त श्याम कार्तिक के मजूर। देख ले, एकदम अपोजिट हे। कहींच नहीं मिले, न रूप मिले, न सवारी मिले, लेकिन पूजा काबर होथे? एकरे कारण पूजा होथे, इकर रूप नहीं मिले, विचार मिलथे, विचार। अउ रामचरित मानस अतिक बेर ले जाड़ में ठुठरत बइठे हो ना, ये रूप सजाए के ग्रंथ नो हे, ये विचार ला सजाए के ग्रंथ हे, चरित्र ला सजाए के ग्रंथ हे। सुनता होना चाहिए। बाप में, दाई में, पति में, पत्नी में, बेटा में, नाती में, सब एक मिल जाए। ओला कथे सुनता। अउ जहां सुमति जहां संपत्ति नाना, जहां कुमति जहां विपत्ति निदाना। ये रामचरित मानस के मुख्य स्रोत हे। राम मानव बन के आइस, शंकर भगवान पार्वती ल कथा बताए। अब मैं तोला एकर कारण सुनात हूं कि ते राम के वास्तविक में आज मरम ला जाने ते हा, राम कोन हे तेला जाने ते हा। काबर वो जंगल में भटकत रहिस त सती ल शंका हो गे। शंकर भगवान धुरिहा पांव पर दिस अइसे, जय सच्चिदानंद जग कामन, अस कहि चले मनोज न श्रमन। अइसे पांव परिस ना त एहा अगस्त ऋषि के घर के आश्रम ले आत रहय। माता पार्वती देखिस के, माता सती देखिस, अगले जन्म में सती रहिस पार्वती ह। ये कइसे जेकरे पाथे तेकरे पांव परथे दाई। गांदा अउ धधरा पी भगवान रथे का कथों हे। ये लइका मन जंगल में घूमे ला आए तेकर पांव परत हे सती ह। त शंकर काबर पांव परिस, वो कथम बताए रहय कि सीता गंवा गे हे, तेला राम अउ लक्ष्मण दुनों भाई खोजत हे। कथम बताए रहय, कथम, त एक कथा सुनेच नी रहय ना, कथा सुनेच नी रहय, कथा कोन सुने रहय? शंकर सुने रहय। अउ शंकर अमरा परिस उही जंगल में, हे भगवान, अभी मैं कथा सुने हंव, अब इही कर दिख गे, त मोर बाई संग नी जांव, काबर तोर बाई गंवा गे हे ना, अब मोर बाई देखबे तो दुख बाढ़ही फेर। ते पाय धुरिहा पांव परिस गा, लेकिन सती शंका कर डरिस गा। ब्रह्म जो व्यापक विरज अज अकल अगेंह अभेद, सो कि देह धरि होई नर जाहि न जानत वेद। शंकर कथे परीक्षा ले ले, परीक्षा ले ले, इस कथा आप सब जानत हो, मोला आगे बढ़ना है। हैं, कुल मिला करके सती हा सीता बन के परीक्षा लेत रहय ले दे। सीता बन गे दाई, रहत अपन घरवाली खोजत हे, त मैं नकली सीता बन जथों कि मुड़ी ढांक के बइठ गे अइसे। राम आइस, अउ अइस अउ का किहिस? बने बने दाई, दाई कहि दिस। अउ ओकर बाई बने रहय ना, बिल्कुल ध्यान से सुनना ना। सती हा सीता बने रहय, सीता मने राम के पत्नी बने रहय। अब वो का कहाथे, अब राम ए डहान ले आही, अब मोला कही, ए बाई, अइसे कही गा, यही सोचे रहय वो। राम अइस बाई नी किहिस, ए दाई, अइसे कहि दिस, एकदम लजा गे वो। हव, हे भगवान, मैं सीता बनेंव, लेकिन एकर बाई बनेंव, अउ एक बाई कइसे नी कहाय, मोर दाई काबर कथे? कमती बड़ घटना हे। एकदम लजा गे, जान डरिस ओ हा, सिरतोन में ये पार ब्रह्म परमेश्वर एक हे, अंतर्यामी हे। बिन पद चले सुने बिन काना, कर बिन करम करे विधि नाना, आनर रहित सकल रस भोगी, बिन वाणी वक्ता बन जोगी। तन बिन परस नयन बिन देखा, करही वास बिन भास बसेखा, एही भांति अलौकिक करनी, कोटि बदन जाय नहीं बरनी। जान डरिस हे भगवान, भोलेनाथ कहिबे करिस, मैं ओकर बात ल नी मानेंव दाई, पति के बात ल नी मानेंव, वही रहन मोर का गति होथे कि उहाँ सुटुर सुटुर आई। काकर करा? वो भोलेनाथ अइसे बइठे रहय ते करा, बर रूख के खाल्हे में। आगे वो सती, आगे हो भोलेनाथ, परीक्षा ले, नी ले हों स्वामी, कमती झूठ बोलत हे, नी ले हों देवता। अच्छा, हर अंतर्यामी सब जानी, लेकिन शंकर जान डरिस पगली, एक घांव झूठ बोलबे त कई ठन झूठ बोले के आदत होथे। जान डरिस कहे, परीक्षा नी ले हों कथस, का करे हस तेहा? नोही, तोरे बहू के पांव पर के आत हों कहि दिस रामायण में। तोरे, करे उसने, मने अपन पति कर घलो कमती लबारी बोलत हे दाई। अउ नाम का हे ओकर? सती। सत कबे ते को कनिक नहीं, नाम भर हे सती। त ओकर बाजू में बइठत रहय, शंकर के बाजू में अइसे आके, शंकर के, "ए, गेट आउट!" काबर दबाथो हो एके दारी ला? आगू में बइठ, आगू में बइठ, बाजू में बइठ, बइठ किस कहे। त मैं तोर अर्धांगिनी हों, हर रोज तोर बाजू में बइठथंव मैं हा। वो ओतना दिन ले बइठे, अब ते आगू में बइठ किहिस, बाजू में मत बइठ, आगू में बइठ। काबर करू गोठियाथो जोड़ी, इसने का गलती कर पारेंव मैं राजा? निराश। आज ले ते बाई नो हस, ते मोर दाई अस किहिस, ते मोर दाई अस। अउ तरहा गोठियाथो, तुमन ला शरम घलो नी लागे? मैं तोर बाई हों, दाई कथस। शंकर किहिस दाई हो, ए मोर छत्तीसगढ़ी भाखा के बोली ए बोलत हे ते ना। शंकर किहिस, ईमानदारी बता ते, ते हा सीता बने रहे नहीं? बने त रहेंव त का गलती कर डरेंव? अब देख, अच्छा, का गलती कर डरेंव? मोर दाई बन गे आज। भाई देख भाई, उही मत गोठियाबे। शंकर किहिस कि राम मोर बाप हे अउ सीता मोर माँ हे, अउ ते सीता के रूप बनाए हस, ते मोर का होगे? माँ होगे, दाई होगे। आगू में बइठ। अतना अकन कथा गोठियाए तेकर इही मतलब हे, शंकर ओला तलाक दे दिस कुल मिला। आगू में बइठ। उही सती पार्वती बन के आइस। काकर बेटी? मैना। देखो, रामचरित मानस में पात्र मन के नाम ला देखो कइसे हे तेला। कथा सब जानत हन। पार्वती के माँ मैं, दू तीन घांव कबे तहन ओकर अर्थ निकल जाथे महतारी हो। मैं ले भला, गोठियाच ला नी लागे गा, पूरा समझ गे गा। मने मैं नहीं हे जेकर करा, ओकरे घर में पार्वती आही दाई। अउ हमर करा तो मैं भरे हे। मैं मने अहंकार, घमंड, गुमान, गर्व भरे हे। मैं बात खुले, बात खुल जाथे दादा। एक झन गरजत रहय बीच गली में, बीच गली में, मैं बड़ा, मैं बड़ा। बाजू डहन ले एक झन अउ, दूसरा टूरा हे। तब भुइयां में केंव खड़ा? ते बड़ा, तब भुइयां में केंव खड़ा? त का तब अइसन में भुइयां बड़ा होही का गा कथे त? भुइयां तोर ले बड़े तभे खड़ा। अरे हव यार, भुइयां बड़ा, भुइयां बड़ा। तरमर तरमर शेष नारायण नहीं। कोन बड़ा? ये धरती बड़ा, अरे मेरे मुड़ी परा। शेष नारायण के मुड़ी परे नहीं धरती हा। शेष नारायण बड़ा। त्रिशूल धर के शंकर आइस, वो तो मेरे टोंटा परा। टोंटा में तो परे हे शेष नारायण हा। शंकर बड़ा, कैलाश पर्वत आगे, वो मेरे फुनगी परा। शंकर भगवान हा घलो कैलाश पर्वत में परे हे। कैलाश पर्वत बड़ा, रावण आगे दाई। रावण आगे, कौन बड़ा? कैलाश पर्वत बड़ा? कहे, पागल हो तुम सब, कहे, वो तो मेरे बाहों में पड़ा। कैलाश पर्वत ला मुरई बरोबर हराए दाई, हाँ, मुरई हो जाथे नहीं, सात ठन एक लइक तहन जाथे नहीं अइसे। कैलाश पर्वत ला रावण हलाए, कमती ताकत रहिस होही, त रावण बड़ा, रावण बड़ा। बाली आगे, कौन बड़ा? रावण बड़ा। छे बइला खरखोरी पड़ा, बगल में दबा। बाली बड़ा, राम आगे दाई, एक के बाण में मरा। बाली ल एक बाण में मारिस ना। सुनि सुग्रीव मारिहौं बाली एकहि बान, ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबरही प्राण। राम बड़ा, राम बड़ा, अब फाइनल होने वाला रहा है, बिल्कुल अब राम बड़ा, वो दिमाग नहीं लगत हे ना। अब राम बड़ा, राम बड़ा, पतली गली बल्ले नारायण, नारायण करत नारद आगे। क्या हो रहा है? कहे, राम बड़ा, राम बड़ा। सब पागल हो, का के राम बड़ा? त नारद ह रामे ल पूछ दिस, तैं बड़ा? त राम कहे, मैं नहीं जानों भाई, इही मन कहत हे। मैं नहीं कहत हूँ भाई, इही मन कहत हे। अब वो सब कहत रहे, राम बड़ा, राम बड़ा। त नारद जी, तैं बड़ा? मैं नहीं कहत हूँ दादा, इही मन कहत हे। अच्छा। तब नारद किहिस, कहे, सब पागल हो तुम, राम भी बड़ा नहीं है। सब संसो पर गे दाई, कोन बड़े होही कहिके। ये तो अभी ये तो सुन के हो गए नहीं, हम नहीं माना। तो ओकर कैसे होही, होही भला। तो राम ते बड़े नहीं है, तो कौन बड़ा? राम से बड़ा राम के नाम बड़ा। मैं तो तुम्हारा समय दे रहे हूँ दादा, लेकिन एकर उपयोग नहीं करे, फिर मैं का करूँ? राम से बड़ा राम के नाम। एक बात, उही नाम के भरोसा में बैठे हो। राम के नाम ला आधार कार्ड बनाओ। अभी आधार कार्ड है नहीं, चाउर मिलत हे, पैसा मिलत हे, सबो मिलत हे। अब मर गे ते दिन वो जोर दिही, चलही ऊपर में वहाँ? ऊपर में जाबो तो चलही? नहीं चले। अभी जो आधार कार्ड बनत हे ना, इही चलही। ये राम नाम के आधार कार्ड है, अभी बनत हे, हाँ, ये कभू फेल होने वाला नहीं है। हम जाबो साथे साथ में जाही वो। तो अइसन घर ला उमा, मैं ए शब्द में बोलत रहे हूँ, मैना। इही बोले हूँ ना, अतना कल बोले हूँ के। मैना, घमंड मत करना, गुमान मत करना। काबर ए क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रतिस यह अधम शरीरा। प्रेम से मिल ले, घमंड नहीं करना है, अहंकार नहीं करना है। लेकिन हमन तो अब्बड़ अहंकार करथन। कोई रूप के अहंकार, कोई बल के अहंकार, कोई पद के अहंकार, कोई मान के अहंकार, कोई रुपया पैसा के अहंकार, कोई जन के अहंकार, कोई धन के अहंकार। लेकिन एक झन ला एको कनिक अहंकार नहीं है, न रूप के, न बल के, न धन के, न पद के, न मान के, न प्रतिष्ठा के, रुपया के, न पैसा के, कहीं अहंकारे नहीं है भाई ओला। वहू ला अहंकार है, वहू ला अहंकार है। त एक डहन कहाथन कहीं अहंकार नहीं है कहिके, अउ एक डहन कहाथन वहू ला अहंकार है, त ओला का अहंकार होही दाई ददा हो? ओला इही अहंकार है, मोला कहीं के अहंकार नहीं है, कहीं के अहंकार है। हाँ, ए थोड़ा कठिन है, समझ जाओ, दिल लगा, साइड से पूछ पूछ के, मने मोला कहीं के अहंकार नहीं है, कहीं के अहंकार है। त ए खतरा के ना, ये तो बड़े अहंकार है, है ना? तो आज वो उमा, ते बढ़िया घर में जन्म धरे हस उमा, मैना, हिमवान, तोर दाई ददा ए। एकरे कारण तोर दाई ददा के नाम से ते राम के ऊपर प्रेम करे उमा, सो कुल धन्य उमा। बहुत बढ़िया। मैं कथा नहीं बतावंव कहत रहे हों, मैं नहीं बाबा, शंकर ह कहत हे पार्वती ला। मने राम के कथा ला मैं नहीं बतावंव कहत रहे हों, लेकिन तोर प्रेम ला देखे हों, ते मैं गोठिया डरे हों उमा, ते उमा ला धन्यवाद देथे ना, कितना बढ़िया बात हे। अउ ए राम के कथा, जे घर में राम भक्त होथे, ओकर नाम चलथे, नाम चलथे। आप मन बढ़िया इतना रात गए राम के कथा ल सुनत हव, अउ ए राम के कथा वास्तविक में भैया आनंददायिनी कथा हे। हम मन ला सब आनंद प्राप्ति करना हे। आवन एक भजन के बाद। सियावर रामचंद्र शंकर हरि बोल। कोई पलकों में जाएगा, कोई कांटों में जाएगा, कोई पलकों में जाएगा, कोई कांटों में जाएगा। यही है रीत दुनिया की, जो बोया है सो पाएगा। यही है रीत दुनिया की, जो बोया है सो पाएगा। न हाथी है, न घोड़ा है, न साथी है, न बंधु है। न हाथी है, न घोड़ा है, न साथी है, न बंधु है। अकेला आया है बंदे, अकेला तू ही जाएगा। अकेला आया है बंदे, अकेला तू ही जाएगा। इसलिए कुछ पल की जिंदगानी, एक रोज सबको जाना, परसों की तू तो सोचे, कल का नहीं ठिकाना। कुछ पल की जिंदगानी, एक रोज सबको जाना, परसों की तू तो सोचे, कल का नहीं ठिकाना। कुछ पल की जिंदगानी। पल की जिंदगानी, एक रोज सबको जाना, परसों की तू तो सोचे, कल का नहीं ठिकाना, कुछ पल की जिंदगानी। हमको, प्रभु को अगर है पाना, हर शोक दुख सोचे, फल का नहीं ठिकाना। कुछ पल की जिंदगानी, एक रोज सबको जाना, हर शोक दुख सोचे, फल का नहीं ठिकाना। कुछ पल की जिंदगानी, एक रोज सबको जाना, हर शोक दुख सोचे, फल का नहीं ठिकाना। कुछ पल की जिंदगानी।